बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हैप्पी न्यू ईयर यानी द नवे काल खुशहाली जोड़वल प नवे काल बांदी जश्न जोड़वल द नवे काल पशपा बांदी आतशबाजी कवल फायरिंग वगैरह कवल शरी हवाले सरा दा खुशहाली जोड़वल सही हैसियत लरी। आया शरी हवाले सरा दा अमल जायज़ दे नाजायज़ दे वगुना खुलाव की दा मसला पे गौर सरा वावरे ज़का च मंगा तासु मुसलमानान यू औ द इस्लाम औ द शरीयत मंगा तासु पाबंदी यू मंगा तासु द शुद्र व्यवहार नहीं ची सवाड़ वगाऊ को द काफिरों पशानती बल्कि मंगा तासु त अल्लाह रब दीन रा कर ले दीन इस्लाम इन दीन इंदल्लाहिल इस्लाम त अल्लाह रब इज्जत पनीज चिगम दे दीन सिर्फ और सिर्फ चिगम दे इस्लाम दे मंगा तासु त अल्लाह रब इज्जत यो कायदा और कानून ना कर ले द पैदाइश नवाली तर मरगा पूरी हर हवाले से दीन इस्लाम शरीयत मंगा सासु चिगम दे रहनुमाई कर ला द खुशहाली पे मौका बांदिम द गमे पे मौका बांदिम पे आम हालातों की द हर हालात पे हवाले से दीन इस्लाम शरीयत मंगा सासु रा रहनुमाई कर ला चिपदी मौका बांदी बस कोई पदी मौका बांदी बा सकोई बहरहाल राजुदी मसले तरफ था ची कला नवे काल शुरू की खास करके चिकम ईस्वी काल भी उस मिसाल तौर पर 2026 शुरू की दो वाला 2025 ख़त्म शो और 2026 शुरू की दो वाला दिन प्रदेश पर बांधी भी ज़ाहिर खबर है चिकला द नवे काल शुरू शी पदी की बिया पूरा दुनिया की यो जश्न जुड़ेगी यो आतशबाजी हुई और महफल हुई द जिनको दलाकानो मिक्स डांस पार्टियाँ हुई शराब कबाब वगैरह हुई नो आया दीन इस्लाम मगता शुदा दी अमल इजाजत राकी या न राकी बहैसियत मुसलमान दोटो नावल खबरदार ची दीन इस्लाम द मुसलमानानो चिगम इस्लामी तारीख ते इस्लामी काल ले हगा द मुहर्रमुल हराम द मियाशनो शुरू की लेकिन बदकिस्मती दगा जिन सभा के मुसलमान दुमरा जहनी तौर पर गुलामान शुवी दी छी हगा खपल दीनी चिगम तारीख ते हगा दागो प जहन की ची दीन इस्लामी तारीख इस्लामी काल चिगम दे कल शुरू की द हगीन अलावा ज़ाहिर खबर द ची दीन इस्लाम स हवाले से मंगा सासु रहनुमाई करला आगा मंगा सासु चिगम दे आगा कमरी हवाले से करला यानी चिगम इस्लामी काल ले यानी द म्याशो पे हिसाब बांधी चिकम म्याश राखी दी दागी पे हिसाब बांधी चिकम काल चलेगी आगा इस्लामी काल भी जका पदा के हवाले से दीन इस्लाम की सुमर मसाइल दी उस ज़कात रोज़ा ज़कात हज या दगा शांति जो सुमरा दीनी मसाइल दी जनानो चिकम मसाइल दी इद्दत वगैरह शो हैज़ वगैरह या दगा शांति नूर चिकम सुमर मसाइल दी बुलूगत वगैरह दागी टोल ताल्लुक हगा द कमरी यानी द इस्लामी काल सरा ताल्लुक लरी तो पकार दर जमंगा भागी बांधी फोकस को अखबल चिकम इस्लामी काल ले इस्लामी तारीख चिकम तारीख ते हगा याद सातु चिबई इस्लामी तारीख सदे और जमंगा जिसम सुमा मामूलात हगा इस्लामी तारीख बांधी हुई जक जमंगा तास मुसलमान नहीं बहरहाल चूंकि अमूमी तौर पर पूरा दुनिया पर हवाले से जगम दे दी ईस्वी काल पर हवाले से जगम दे हिसाब किताब की नो कचरी दा काल शुरू होम शी पदी हवाले से ज़ाहिर खबर दा ची तास तमाम की खबर होगला ची द मुसलमानों इस्लामी तारीख हगा द मुहर्रमुल हराम द म्याशिन शुरू की और दा चूंकि ईस्वी तारीख थे नो दीन इस्लाम अंगा तास द दगा न मन न की खुशहाली ना लेकिन द खुशहाली खुयो मकसद हुई उस मा तदावे ची द नवे काल शुरू की नो पदी की द खुशहाली से खुशहाली हो बाग की ची इंसान से कामयाबी हासिल की नवे काल शुरू शी जमंगा ची सुमर जिंदगी दा खत्म शो आया द नवे काल शुरू की नो दा खु जमंगा प ज़ाहिर खबर दा ची दा जमंगला पारा संग भी संग बनवी द जमंगा ची जिंदगी तेरा शो मंगला पकार ची बदी बांधे गौरव फिक्र को यार जमा दुमरा जिंदगी तेरा शो औ अमर त चिगम दे नूर ने से शो दा ये काल ची तेरी की नो जमंगा जिंदगी खत्मी की और कबर त नजदीकी गुन आया मंगला पकारदार जी बदी हवाले से मंगा दा सो चुकी जी आया दा यो काल नूर तेर शुनो पदी यो काल के मा सखपल रब राजी कर ले मखपल चिगम हालात का बदल कर ली यानी दी बदल कर शरी हवाले से दीन इस्लाम पर हवाले से द अल्लाह रब्बुल इज्जत द चिगम अहकामात बागी हवाले से नबी अलैहिस्सलाम द तरीक़ों पर हवाले से आया मखपल पदी ज़िंदगी किसी चेंजिंग रावस्ते दे द दरोगन में तौबा कर ला द गुनाहों द जिनाओ बदकारों और द अल्लाह रब्बुल इज्जत ना फरमाने नमा तौबा कर ला दा काल मा संग तेर दा जमंगा सासुला पारा पकार दा ची बदी हवाले से मंगा दा दगे हवाले से गौर फिक्र न दा ची मंगा द यहूद व नसारा उस जगम ने मुशाबियत इख्तियार को ज़ाहिर खबर है दीन इस्लाम शरीयत मंगा तासु दावी ची खालिफुल यहूद व नसारा द यहूद व नसारा मुखालिफत हो गए और पयो हदीस शरीफ के राजी नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाई मन तशब्बह बिकौमिन फहुव मिन चिकम खलक द कम कौम से मुशाबियत इख्तियार की हगा दाऊ चिकम हशर दे बद क़यामत पर बानी दागे खल्क उस रखीगी और पकार दार जमंगा दा चिकम जिशन जोड़े या दगा शांति हवाई फायरिंग की या आतशबाजियाँ वगैरह की दी पजरी बांधी नुकसान ढेर की फ़ायदा ही नहीं मुझे कम अमल नुकसान ज़्यादा हुआ फ़ायदा नहीं हुई रुपये इस्लाम की दी शिजुन इजाज़त नहीं बरे खा जगह ढेर से हवाई फायरिंग उशी अक्सर पदी हवाई फायरिंग की ब्या जाने नुकसान भी उशी बेवकूर की उस मिसाल तौर पर यो कसराव लगी और
ډزیو کې هغه فایرینګ لاړ شي ګولې لاړ شي په چا باندې ولګي هغه مړ شي نو په داسې خوشحالي باندې تندر لګي چې د هغې څه فایده نشته او نقصانات یې زیات د هغې نه علاوه آتش بازیانې ډزې او دغه شانتې ون ویلینګ دغه شانتې باجی ډول باجی دغه یو عجیب منظر وي اکثر کسان د دې په وجه باندې چې کوم د ذهني حوالې سره چې کوم کسان ټینشن کې نو هغه ته نور اذیت میلاو شي چې کوم کسان بیماران په کور کې هغه ته په دې حوالې سره چې کوم د ټینشن وي او دغه شانتې تکلیف ته میلاويږي نو په اسلام کې بل مسلمان ته تکلیف رسول دا ناجایز او حرام عمل دی نو بهرحال د دې اعمالو په ذریعہ باندې مسلمان ته سلف نه رسي البته اسراف کیږي فضول خرچي کیږي او د هغې نه علاوه نور مسلمانانو ته به تکلیف هم رسي نو په کار دار چې دا دومره تاسو خرچي کوي نو دا دومره مال تاسو چې کوم دی راولګي په غریبانو باندې وشي او صدقه خیرات کوي او د الله رب عزت وغواړي چې الله تر اوسه پورې زمانه ژوندۍ تیر شو کچری بدی کی زمانہ س کمی کو تاکي شو نافرمانی شو الله زه په توبه استغفار کوم آینده لپاره چې کوم دې سبق کوم خپل ژوندۍ چې کوم دغه واستاب د حکمونو مطابق د جناب نبی کریم صلی الله علیه وسلم د سنت طریقو مطابق تیروم ځکه چې د مرګ د ژوند څخه پته لګي نو په کار دار چې د دې کال په اخر کې منګه په دې حواله سره غور او فکر وکړو نه دا چې منګه ډانس پارټیان شروع کوو دا غیر علاوه چې کوم د شراب او کباب او یا دغه شانتي هوایي فایرینګ او آتش بازی وغیرہ دا له العبد دا داسې اعمال داسې کارونه چې دی په ذریعہ باندې انسان د الله حضرت نه غافل کیږي او د الله رب عزت په نافرمانی کې مبتلا کیږي نو په کار دار چې منګه د الله رب عزت د نافرمانی نظام بچو او په دې خپل ژوندۍ باندې غور فکر وکړو چې تر اوسه پورې د څومره ژوندۍ ماته تیر کړه څومره کالونه تیر شو نو آیا په دې کالونو کې څومره ژوندۍ تیر شو په دې کې زما څه بدلون راغله خپل رب می راضي کړل یا نه راضي کړل ځکه چې دا یو کال تیر شو یو کال مزید چې کوم دې زما په ژوندۍ کې کم شو او قبر ته د الله رب عزت ملاقات نور نږدې شو نو آیا چې دا نوې کال شروع کیږي نو آیا دا نوې کال به زمونږ مکمل نصیب شي یا نه ځکه چې دا شته ژوندۍ خو تیر شو دا تیر شوی ژوندۍ په دغه حواله سره غور فکر کول او کچري په دغه حواله سره زمونږ څخه کمی کوتاهي شوی باغی باندې موږ توبه استغفار وکړو او د نن د عهد کو چې الله دا نوې کال شروع کیږي او د دې نوې کال نه با تر اوس نه زدا اراده کوم چې الله ستا په نافرمانی کې با یو غړي چې کوم دې ټیم نه تیروما او ستا حکومت چې څومره حکومت دي اے الله ابو زبور کوما ستا سب قسم نه نافرمانی نه کوما سب قسم نه بدکاری حرامکاری بنو کوما او د جناب نبی کریم صلی الله علیه وسلم د سنت طریقو مطابق خپل ژوندۍ تیروما نو دین اسلام شریعت په دغه حواله سره زمونږ رهنمایي کې بهرحال دا له العبد چې څومره په دې نوې کال په دې خوشاله کې چې څومره کارونه کیږي ټول له العبد د دین ځانو ساتي او چې کوم ژوندۍ تیر شوی دا په دې باندې غور او فکر وکړي سوچ وکړي چې دا ژوندۍ څنګه تیر شو او روان چې کوم ټیم دی کال دی په دې کې د الله رب عزت غواړي چې الله رب العزت په خیر صدا نوې کال زمونږ نصیب کې د الله رب عزت دوه رکعات نفل وکړي شکرانه نفل ادا کړي او بیا د الله رب عزت نو غواړي چې الله دا نوې کال زمونږ لپاره د سلامتی وګرځوي د ایمان او د دین او د دنیا چې کوم د خاص ذریعہ وګرځوي د کامیابی ذریعہ وګرځوي او د هغې نه علاوه دا عهد وکړي د الله رب عزت چې اے الله تر اوسه پورې په دې ژوندۍ کې څه کمی کوتاهي نه شوې دي په هغې باندې توبه او آینده لپاره به ستا د چاحت په مطابق خپل ژوندۍ تیروما الله رب عزت موږ تاسو ته د سمجھ او د عمل کولو توفیق راکړي اجازه راکړي السلام علیکم ورحمت الله وبرکاته